इंसान त प्रकृति के पेटे से जन्मलक है। ई लेल अपन प्रकृति माय के अचरा तर समय बितावेला उ कौनो न कौनो बहाना खोजित रहलक है। इहे से हमनी मगहियन छठ में सूरज देवता के पूजा ही, त गंगा स्नान में गंगा मैया के, शनिचर के पीपर में जल ढारही, त रोज अंगना में तुलसी के। धर्म कोइयो होवे, प्रकृति के पूजा होइत रहल है। जेठ अमावस के मनावल जाए वाला वट सावित्री पर्व भी इहे परंपरा के एगो कड़ी है। आज भोर ही से 4 बजे से ही यहाँ पूजा करे ला चालू सब हो गए है और महिला लोग बड़ी भीड़ के साथ पूजा करी थी। 7 बजे से लेकर के 11 बजे तक तो बड़ी भीड़ हल। अब धीरे धीरे तनी कमी थी, लेकिन तैयो लगी थी कि 4 बजे से पहले न खत्म होती आज के पूजा। और इतना ज्यादा गर्मी के बाद महिला लोग आतुर हथी पूजा करे लगी। सुहागिन लोग ई दिन कामना करहत कि उनकर पति बर के पेड़े नियर झमटगर आउ लमहर उम्र वाला बनल रहत। ढेर महिला अपन मन के शांतियों ला ई पूजा करहत। बहुत दिन से हम यहाँ पर आके पूजा करे थे। पूजा करे से बहुत शांति मिला है। हालांकि कुछ लोगन के कहनाम है कि टीवी सीरियल और सिनेमा के देखा देखी भी ई तरह के पूजा में शामिल होवे वालन के संख्या बढ़ गेलक है। ये हमरा लगा है ना कि जो टीवी पर धारावाहिक और प्रिंट मीडिया का ये सब बढ़ावा के कारण ये सब ज्यादा, खासकर ये 5 साल के अंदर ये एक ज्यादा विस्तार हो रहा है। कहल जाए है कि इहे दिन देवी सावित्री अपन पति सत्यवान के जिंदगी जम से लड़ के वापस लेलन हल। आज जरूरत ई है कि हमनी प्राणवायु माने कि ऑक्सीजन देवे वालन सभे पेड़ पौधा के जितना हो सके लगावे और बचावे के कोशिश करी। नीमन त ई रहित हल कि घर के मर्दाना लोग भी ई पर्व के मौका पर बड़ नियन कौनो पेड़ लगा के घर संसार के एगो भेंट देतन हल।